दिसा लोकांक वेळतीत केले पयसो सोनबो दिसांनी तुझी तुवें आमच्या गोंयांत दवरली आनी रोमांक दवरला तुजी कूड व्हरोन सोरी पूण गाड वाजोवन तुवें ताच्या चिंतनाचो केलो इतिहासान बरयलेले आसा काय आमचे सांगोळा नोये मिलाग्री करूंक संवसार भोवलो चोरयले आपले पांये चोड मोग ताणेन दाखयलो आमच्या गोंयकारा सोये शेवटाक ताणेन बिराड गेला सांबाळून आमचे गोंये इतिहासान बरयलेले आसा काय आमचे सांगोळा नोये मिलाग्री करूंक संवसार भोवलो चोरयले आपले पांये चोड मोग ताणेन दाखयलो आमच्या गोंयकारा सोये शेवटाक ताणेन बिराड गेला सांबाळून आमचे गोंये आमचे फाकाले आयज पळयात आख्या संवसारात सगलो लोक तयारी कोता भेटूंक आमच्या गोवा शहरात नोव्हेंबरांत येवन नोमान करून सान फ्रांसिसा बेरा सान फ्रांसिसा बेरा पाव तूं आमच्या सगल्याच्या दारात सोगोट आशोन आसता केन्ना येतली ती डिजेम राची 3 तारीख गांवचो लोक एकटोवन वांटो घेता आपले गांवची रोमारी उमाव तुजो घेवन लोता दोशी जावन आंगण करतात पारी शहराचेर आतां दुस्मान सोल्यात ताचेर नदर दवर बारी सोगोट आशोन आसता केन्ना येतली ती डिजेम राची 3 तारीख गांवचो लोक एकटोवन वांटो घेता आपले गांवची रोमारी उमाव तुजो घेवन लोक दादोशी जावन आंगण करतात पारी हो शहराचेर आतां दुस्मान सोल्यात ताचेर नदर दवर बारी गोंयकारांक सान फ्रांसिसा आमकां फावो केला सांजिवो तुज्या सादारान पाचूचे वासान जावं पावलो पेटलो दुसरो दिवो तिसरो सांजांक रावता सायबा तुजो ताका आदार दावो देवा लागीं मागूं बेगीच पाताक नेला घालतारा चोमार कोर फावो दुसऱ्या गांवांनी अर्थक्वेक सुनामी येवन काळजाक पडले फाटी केरळाक बुड्डी येवन कितलो लोक मेलो उदकाचे येवन गोंया असो पासून गोंयकाराक कितें सोंसले पुरी रागाय पा
सुनामी येऊन काळजाक पडले गा फाटक्यारा लागबुटी येऊन कितलो लोक मेलो उदकाचे येऊन वा गोंयाचो पासून गोंयकारांक केदी सोंसले उरिना काय पा सांफ्रांची शावेरा आमच्या राखणदारा आमचे गोंया सांबाळ पदवेचो मेवना ताव आज सोडून मागता सायबा